अस्सलाम वालेकुम मुझी प्यारियों पोटियों। मां तव्हांजी ॾाॾी अम्मा। जीअं त सुहिणा सुखनि प्रोग्रामनि में मां तव्हांखे नसीहत भरियूं कहाणी ॿुधाईंदी आहियां। अॼु जेका मां तव्हांखे कहाणी ॿुधाईंदमि न, उहे पाड़ेसिरनि जे हक़नि ते मुश्तमिल आहे। इमाम अबू हनीफ़ा हिकु वॾो आलिम ऐं नेक इंसान हो। हू वॾो मुतक़ी ऐं परहेज़गार इंसान हो। राति जो तहज्जुद ऐं सुबुह जो क़ुरान पढ़णु हुनजो मशग़िलो हो। इमाम साहब जे पाड़े में हिकु ग़ैर मुस्लिम शख़्स रहंदो हो जंहिंखे नशे जी आदत हुई। हू निभागो रोज़ राति जो नशो करे अची पाड़े में गोड़ कंदो हो, जंहिंमें इमाम साहब खे उन मां ॾाढी तकलीफ़ पहुचंदी हुई। पर पाण इमाम साहब जन सब्र खां कमु वठंदा हुआ। हिकिड़ी राति इमाम साहब जन जॾहिं इबादत जे लाइ उथिया त हुन पाड़ेसिरी शराबीअ जो आवाज़ु ॿुधण में न आयो। इमाम साहब जन खे ॾाढी हैरत लॻी ऐं गॾोगॾु ॻणती बि थी पई। ॻणती इन करे थियनि जो हू हुनजो पाड़ेसिरी हुयो। सुबुह थींदे ई इमाम साहब हुन पाड़ेसिरीअ जे लाइ माण्हुनि खां पुछो। माण्हुनि इमाम साहब खे ॿुधायो त हू कंहिं ॾोह में जेल हलियो वियो आहे। इन करे इमाम साहब पाण परेशान थी वियो ऐं ग़म में मुब्तला थी वियो। ऐं पोइ इमाम साहब जन उन नशे जी ख़बर वठण लाइ जेल अची पहुता। इहा ख़बर सॼे शहर में बाहि जीअं पखिड़िजी वई त इमाम साहब जेल छा लाइ विया आहिनि। शहर जे हाकिम खे बि इहा ख़बर पइजी वई। शहर जे हाकिम पंहिंजे माण्हुनि खां पुछो त इमाम साहब जन जेल छो पहुता। हाकिम खे ॿुधायो वियो त इमाम साहब जन पंहिंजे पाड़ेसिरी शराबीअ जे करे जेल पहुता। उन ते शहर जे हाकिम पंहिंजे माण्हुनि खे हुकुम ॾिनो त इन शराबीअ खे जेल मां रिहा कयो वञे। उहो शराबी शख़्स जेल मां रिहा थियण खां पोइ सिधो इमाम साहब वटि आयो ऐं पुछाईंसि त मां त तव्हांखे रोज़ु तंग पियो कयो ऐं तव्हां त मुंहिंजे लाइ अची जेल पहुता। वाह, ऐं मूंखे आज़ादी बि ॾियारी, तव्हां ईअं छो कयो, मूंखे ॿुधायो। इमाम साहब मुस्कुराईंदे जवाबु ॾिनो त तूं मुंहिंजो पाड़ेसिरी आहीं। इस्लाम में पाड़ेसिरनि जी पाण में तालुकात जी वॾी अहमियत आहे। पाड़ेसिरनि खे वॾा हक़ मिलियल आहिनि ऐं फ़र्ज़ पिणु मिलियल आहिनि। उन्हनि हक़नि मां हिकु इहो बि हक़ु आहे मुश्किल ऐं मुसीबत जे वक़्तु पाड़ेसिरनि जी मदद कई वञे। मूंखे जॾहिं इहा ख़बर पई त तूं जेल में आहीं, यानी मुश्किलात में आहीं, त इस्लामी तालीमात जे मुताबिक़ हिकु पाड़ेसिरी हुजण जे नाते मूं ते इहो फ़र्ज़ु पियो थिए तुंहिंजी इन मुश्किल में मां तोसां गॾु बीहां। इन हालत में मां तुंहिंजी ख़ैरियत मालूम कयां ऐं जेकॾहिं तोखे का ज़रूरत हुजे न त मां उहा बि पूरी कयां ऐं थी सघे थो त तोखे मां आज़ादु करायां। इन लाइ मां तोॾे जेल पहुतुसि ऐं अलाह जा लख लख शुक्र आहिनि जो हुननि तोखे रिहा करे छॾियो ऐं मुंहिंजो फ़र्ज़ु पूरो थियो। इमाम अबू हनीफ़ा जूं इहे ॻाल्हियूं ॿुधी हू शराबी हैरान थी वियो। हुन ग़ैर मुस्लिम ऐं नशे माण्हूअ ते उन्हनि ॻाल्हियुनि जो एतिरो असरु थियो जो हू इस्लाम क़बूले ऐं मुस्लमान थी वियो। सुभान अल्लाह। हस्बी रब्बी जल्लल्लाह माफी कल्बी गैरुल्लाह नूर मोहम्मद सल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। हस्बी रब्बी जल्लल्लाह माफी कल्बी गैरुल्लाह नूर मोहम्मद सल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। तेरे सदके में आका सारे जहां को दीन मिला, बेदीनों ने कलमा पढ़ा ला इलाहा इल्लल्लाह। तेरे सदके में आका सारे जहां को दीन मिला, बेदीनों ने कलमा पढ़ा ला इलाहा इल्लल्लाह। हस्बी रब्बी जल्लल्लाह माफी कल्बी गैरुल्लाह नूर मोहम्मद सल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह।